आज आमर एरिया थी एते गाड़ी जाम होता जे नहीं कहना बुआ छुआ मन के आम निजे चले चले नेलु स्कूल छाड़लु ई गाड़ी जाम तो देखी ना गाड़ी वाला भी मना कर दिला तुम छुआ के तुम स्कूल लगा पाठ पढ़ेबार लगी से आमे भी बाहरी पड़लु स्कूल जीवार लगी रास्तार ई बाटे गाड़ी से बाटे गाड़ी के नाड़े जीव ई बाटे कादो से बाटे कादो आमे रोडर मझी चिल्लार पाटी के धरना चलनु स्कूल से बेग हुईना मत भी लगुला छुआ मान संगे मुई भी जो पाठ पढ़ी सत कमी बेले आज सान बेलर स्कूल जीवार कथा फेन खाई सर पड़ला पूरा दिल खुश हो गला छुआ मान संगे स्कूल जीवाटा आज एते मजा लगला जे मुई किसी कही भी नहीं पारे बहुत खुशी लगला छुआ मान के नहीं स्कूल नहीं छाड़वा लगी फाइनाली स्कूल पलियाला हमें से टोरो टोरो चली ना गलु छुआ मैंने स्कूल गले बाय टाटा बाय बाय करना फिर स्कूल भितर पशि गले यार देखला बेले एतके चलिकिना ई महाशय के एते तोरे सोच लागला जे बोतल नु पानी पी देले ढोको ढोको एबे चलले काना खाएमा कहिना फाइनली आम खाइबार दुकान में पहुँची गलु दहीबरा खाइलु टे दहीबरा खाइला बेले टे वीडियो करनी हे तो पानी पीला बेले टे वीडियो करदेलु बाटे आइला बेले अंडा टे घिनी आनलु एंता रुड़े केन्ता ना जीव कह ई बाटे कादो कादो ने गले मल रुड़े गले मल तो हेले भी क्या करमु जेनटा ना तो हेले घरे पहुँचबार अच्छे लगे हली झुली किना घर के पले आइलु घर के पहुँचला के आरो टाइम नहीं अंडा झोल करवा लगे हेतिले अंडा दुटा सिझे देलु आ छुआ मैंने कहलु कि सप खाई दियो रे पिले माने जहाँ